এটা নয়া গাড়ি হ্যাঁ মুই ইয়াড়ে ঝাড়া গলে ইয়াড়ে কেনে পুহি নেলে গাড়ি কে नहीं नहीं एड़े बड़ गाड़ी गुटे केनी जवा हंता गुटे हवा नहीं है ये बुआ हैंडल लॉक कोनी कोनी करबा रे ओ भाई ओए की हो रे हैंडल लॉक करे छे बुआ नवा गाड़ी गुटे घिनबा बोले केते चिंता करबार पड़सी जास्ती झाड़ाते बसी केन उठो हसुचे इबा मोर गाड़ी के बहिबा नेले इको मु झाड़ा नहीं पसंद आज तक मुई नहीं पसाबार मन नुआ गाड़ी दे तीनटा लोग के और तमे मने तीनटा पसी करी न नाटक करछ के ऑर्डर दला तमके पसवा लगी हमके की ऑर्डर नहीं दिए आमे खाली ऑर्डर करछु मिसोती कपड़ा लता और मुकुट गुटे हेले एत्तो नहीं आबार ताली फोन बनाटी करतो कि रे फोन कर तू क्या हला से रिचार्ज दिला तो फोन कर तू की हो रे ए सलाम मुई गाड़ी रो किस्ती नहीं पूजा बरताला तमे तीनटा पसी करी स्टैंड मारी करी स्टैंड भाई बोले केन फोन ना देबा अरे मु लंकापति रावण तू जापति भी हिता सला चाहपति बागरे कथा वार्ता होचुती की हो रे गाड़ी पसी उतरा रे उतरा मैं झोल पागल और सेनापति मैं आडमुला रो पोस्ट में हां सेनापति अरे मुई लंकापति रावण अरे मैं मोर बार छुआ केनता हला की हो रे बहुत ही गला मजाक मोर काम ते होछे तोर लगे हेती लागि आछे हां को पास के टिका अरे जल्दी कह मोले टाइम नी न टाइम नहीं ना आदो धर जो मोबाइल 7:30 हिचे टाइम के धरी था हां कह ढोलांचू झाड़ा इधर कंदा ढोलन में दोन ने अंदर वाले में केदार कह मेरे अरे मैं डेंजर ढुलिया आई एम डेंजर ढुलिया एंता ढुलिया जे टुने में पज देमी तुम कह तो ए मढुलिया मामू मोर कथा के सुनो ए मढुलिया मामू मोर कथा के सुनो हमर घरे पोला जोगा मुगो जाला ओहा जगह वाला छी ओला जगह वो और नहीं कहता जे इबा हेते तो टुकन मने पढ़ा जगह मुई का कमी हटा तो तमर भांजी मन के न बना तमे ओ हमर भांजे मन के कहि देम जे पढ़ा जगह बे हे देखो मुई मोर भांजे के कहि देम बेले कि हां कहबे मना नहीं करन हेले खर्चा कोले तो ई लोकर मन भी परचा हेबा कि नहीं अरे ई तमरी गाड़ी न अछि का नवा डांस हो जे हे ओ किस्ती भर देमी आ नुआ गाड़ी रान देमी और जन तमर भांजी माने कबानी करबे का हेतिर पैसा दो एत देमी जे जान तोड़ा टिकी तोड़ा की हो रे ऐसे पैसा देबा हां खाली पढ़ा जगह मुझे होए ये बाजी माँ तू ही मेरी जिंदगी तू ही मेरी देवता काल के कहते लगी माँ काल के 7 बजे ठीक है हमें जो ना काल के आबो देखो इता किंजलो बस यहाँ तो भांजी मन के डाकी देमी और सब कथा कहि देमी माँ हाँ बिजली वाली मामू गो ओ कोनी जे भांजे क्या दे डाकलो मामू ये कुकरा दुई पटानी छे कि जे पुतकी लागे बुटी के मामू दी तो सुगा बोले खाली मजाक होतो सुना अरे तोर संगे मजाक नहीं हेले कार संगे मजाक हेमे गो कोई मजाक मिया हे देख ओ सुन तोरा तो की हो रे हां ई रो आर गुटे भांजी के डाक सर तू दे कहमे काजे डाकी छे जी हां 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 की हो रे
তোর ওঠ তোর গোলাপি হুরহুরিয়া মহলিনী সা হ্যাঁ রস করি মার দেলা মতে রে তোর কদলি আখি মুহ মলকা তোর জগলা বগলা আই হে গলা এ রে জগলা বগলা আই হে গলা নগলা তোকে দেখি দেলা দিনু ভাঞ্জি মামু বলে কেন ডাকবা মামু ও গনি যে ভাঞ্জি মামু গো ও তোমার লুক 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 টিকে অলগা দিচ্ছি জি গো রাজা বেলে এটা মামু গো ফোর নিছে না নিশ্চয় ও এটা অলগাটা হ্যাঁ কাণ আছে এটা পছে কহেমি যে মামু গো কা লাগে ভাঞ্জি মামু গো কে রে কোলি কি হরে মামু কায় যেটা কিছু মতে কায় যেটা কিছু মতে ঘরের কাম ছাড়ি দেই যেসতে ঘরের কাম ছাড়ি দেই যেসতে মোর গোয়ে দাটা কিছে করে গো চপ করা এটা তুই কথা গলু কে গো সারা হেলা জি গো তুই মজা ছাড়ি করে বিয়াহ দিলু ইসনা বিয়াহ না তুই কেবে বিয়াহ লুগো বিহানি আমার মুই ও মজাক করে দিলু আরে ইহা তো মোর দিল টুকরা টুকরা হই দিলু কি হরে ও বলে মজাক করে দিলু কে শুনো শুনো কে যে ডাকি তুমি শুনো कहले तो सुन मो হ্যাঁ তুই ভরে দেবে শুনো हाँ মুই ঝাড়া যেতিনি তাহলে উপর দেখো জানবো উপরে ঝাড়া বসু বেল নি বলে কাহানি কাণ হলে যে দেখ আকাড়ি ও আমার ভাঞ্জি মতে কই তুমি পলা যাবে ये पाटा रावण है क्या হ্যাঁ हेंता हले तो बने पैसा दे पारेगो मामू আর কাণ সে इबा हेंदा हेलो तो हमें पला जोगे जोगे धनी ही जिमु ना पूरा पैसा गेजे गेजे जिबा আর কে होए তুন খেয়া ভাত আর নুন খেয়া বাসি আর তোতে যে দেখছি মতে জহ বাসি গো ভাঞ্জি मामू जे केते बेले पला जोगे जिमु কালকে জিমা जोगे नहीं जाना जी পলা জগনি জানো नहीं আরে মুই থিবার বেতে তোমার কিছু চিন্তা নি ন बोले तो नहीं जो ना गो আরে বেলে পলা জাগাবাটা শিখে দেমি কালকে हेंता क्या জিমা তো কালকে হ্যাঁ। ঠিক আছে বাসি খেয়ে করে আবার বাসি ধরে করে আবার ठीक है ঠিক আছে চলো। चलो আর কে দূর জিমু গো মামু হ্যাঁ? আর কে দূর জিমু এটা পাস কেন না গো ভাঞ্জি কেতে দূর অটো ওটা ভাড়া করতে কাহে দিতা অটো ভাড়া করে দিতে গো ভাঞ্জি যে 1 কিলোমিটার কে 100 টাকা নেছি অটো वाला বেলে 7 কিলোমিটার কে তো 700 টাকা নেবা হ্যাঁ हम मानु जे ऑटो भाड़ा 700 टका नेबा हेले लक्ष्मी बस्ती तो 500 टका नेबा हेटा नी कहिति तू এ বা মুই তো সোর নি করছি না গো ভাঞ্জি হ্যাঁ কিছু কথা নেই কালে বস না আমার জলদি চালাও খাবু আজকে সব পলা সরি যাবা না হ্যাঁ তুই গোটে টুলি এই ভাঞ্জি গোটে টুলি আর কমা মুই তোমাকে শিখামি যে গো পলা জাগাবাটা হ্যাঁ হ্যাঁ চালাও হেন্তা তো চালাও আ তে পাস কেন না হ্যাঁ হ্যাঁ। এ রাবণ ঘর তাকর ক্ষেত দেখিছ কে হো কেনাড আছে হ্যাঁ ইয়াড়ে আছে ইয়াড়ে আছে ইয়াড়ে আছে ইয়াড়ে ইয়াড়ে আছে ইয়াড়ে ইয়াড়ে কেনাডে হো তোমার মুড়ি অটক হো তোমার মুড়ি অটক হো মোর মুড়ি অটকে নি পারে ই খেরি আড়ে के डेबरी आड़े राइट साइड यार खेरिया हाँ ठीक धन्यवाद थैंक यू इटा जगो भांजी भांजी की डुली को मामू डुली गो से रावण रो डुली इटा हाँ चलो चलो जल्दी चलो पला जागा उतरू केंता कर जो मामू पहला पोल्हान बजो मुई आछे गो भांजी से बेले आवे जेटा पोल्हानी जे सुन के काना आनी जे आज देखो मामू अन्नू केंता कर जो मामू याद है देख सुनो हाँ। सुनो सुनो हाँ यहाँ
দে মুই জনতা পজামি এ পজা হিসাবে হেনতা ঘিচবার জগাবো কিনি বেলে তুমি পলহা জগাবার তে সাকসেস হিজি বগো হ্যাঁ গো আর কে গো ঠকুଛୁ ও গো নেই ঠকুছ তুমি নি দেখবু চল চাল পহলা কেন জগাবো মই যাও তুই জগা হ্যাঁ তো পলহা জগাবার লাগে তুই না কাদো করছু কি গো কাই বলা তাই বলা যে চল জনতা পজিশন তা বিটি হিসাবে প্রান্ত লগাবো হ্যাঁ হ্যাঁ bonk, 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 bonk. যোগী যাওন সে নসতে রতর বহু লোকে যাসি হ্যাঁ। জগতা Bonk. কি কানা ভাবুছো গো মানজি এইটা কেনতা করছ আমি ভাবুছি মামু আরে মুই আছে গো মুই জনতা পজামি হেনতা জবাবু হ্যাঁ হ্যাঁ ये बुआ अंता पला जासु भांजी ওই গো মামু बुआ मुई नहीं जाने थी কাণ আছে ভাবলো भांजी भाबुती नी আমি বি তো তোমাকে মামু ভাবুছি ओ जे चल तोर से नंद संगे जगाबू पला হ্যাঁ ঠিক আছে संगे जगाबू चलो হ্যাঁ आ भांजी हमें तो तुमके पला जगह बारे सिखे देनी यार तुम्हें गाना गा और तुम्हें पला जगह हो मुई बजो छे হ্যাঁ चला কা গানা গাও जेन गाना गा गो भांजी संबलपुरी ती गाना बाबा बाजे के দেখো মামু কইছা रो मैं काउंटिंग कर छे Bonk. হ্যাঁ 1 2 3 4 লাজ গুরি हाँ লতা মোর हाँ লাজে লাজে হসি রে गाना के जगनी जानो ना আর কে ए मुई आसे তুই জগা আমার ধুতি যেইটাকে নামে মু বালি রান্তা হইছি গো বালকে খুলে দি দেখো ও চিমি সামনে আজ চলে যাও না তো আচ্ছা এ হে জগা গো জগা জগা বাবা চিন্তা কি জগা গো চিন্তা কি জগা গো হ্যাঁ লাডু লাডু